मीरपुर बठोरो PTLF जीअस सिंध क़ौमी पार्टी सिविल सोसाइटी पारां मीरपुर बठोरो में सूफ़ी शाह अनायत प्रेस क्लब अॻियां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। उन मौक़े ते अॻवान रबड़नू कुंभार, सागर मजीद परिहार, सईद अता हुसैन, कादिर बख्श ज़हूर, अली नवाज़ लुंड, बहादुर नाज़ पलीजो, बशीर मीरानी ऐं ॿियनि चयो त कुझु ॾींहं अॻु गुलशन हदीद जी शागिर्दानी बशरा राजपुर सां थियल ज़ियादती शर्मनाक अमल आहे। हीअ सिंधी शागिर्दनि जी तइलीम तबाह करण जो हिकु साज़िश आहे। हिननि चयो त दारियां सिंध में अची सिंधी नियाणियुनि ते वार कनि था। असां अहिड़े अमल खे कंहिं बि सूरत में बर्दाश्त न कंदासीं। हिननि वज़ीर आला सिंध, IG सिंध, चीफ ऑफ जस्टिस सुप्रीम कोर्ट खां मुतालबो कयो आहे त नोटिस फौरी तौरु वठी जवाबदारनि खे कानून जे कठेरे में आणे सरेआम फांसी ॾिनी वञे। ॿिए सूरत में सख़्तु एहतिजाज कयो वेंदो। रिपोर्ट अशरफ चांडियो, शाहीन न्यूज़, मीरपुर बठोरो।